जो हिननि में मेठ मोहबत आहे ऐं साईं बि माण्हुनि में अहिड़ी मेठ न हुअण करे खेनि ॼट कोठे थो। मुंहिंजी मंझि छटनि माखीअ खां महरूम थिया। बेत जी आख़िरी सिट ते गौर कंदासीं त 400 साल अॻु शाह करीम जे बेत सां हिकिड़ी हिकु जहिड़ाई मिले थी। ॾिसो हिन बेत में पाणीअ मथे झूपड़ा मोरख उञ मरनि दम न सुञाणनि दाऊं कनि मुठनि जीअं। मोहबत बाबत अल्लाह ताला इरशाद फरमायो व तस्मू बिहब्लिल्लाहि जमीअन वला तफर्रकू। तर्जुमो ऐं सभु गॾिजी अल्लाह जी रसीअ खे मज़बूतीअ सां चंबड़ो ऐं पाण में टोला टोला न थियो। मक़सदु टोला या अलॻि न थियो, यानी हिक ई मुतहद थियो। ऐं मुतहद तॾहिं थी सघिबो जॾहिं मन में सभिनी लाइ मोहबत हूंदी। वासिफ़ अली वासिफ़ पंहिंजे किताब दिल दरिया समंदर में मोहबत मिजाज़ ऐं हक़ीक़त बाबति रक़म तराज़ आहे त दरअसल मिजाज़ बिज़ाते ख़ुदि हिकु हक़ीक़त आहे ऐं उहा हक़ीक़त उन वक़्त ताईं मिजाज़ चवराए थी जेसी ताईं मोहबत में रकीब नागवार आहे। मोहबत में रकीब नागवार आहे त इहा मिजाज़ी मोहबत आहे। जंहिं मोहबत में रकीब वेझो ऐं हमसफ़र हुजे त इहा मोहबत हक़ीक़त आहे। पंहिंजो महबूब पाण ताईं रखियो वञे त इहो मिजाज़ आहे ऐं जे पंहिंजी मोहबत में हीअ सारी काइनात खे शामिल करण जी ख़्वाहिश हुजे त इहा हक़ीक़त आहे। मोहबत इलाही बाबत अल्लाह रब्बुल इज़्ज़त इरशाद फरमाए थो त कुल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह। तर्जुमो ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए त जेकॾहिं तव्हां अल्लाह सां मोहबत रखो था, जेकॾहिं तव्हां अल्लाह सां मोहबत रखो था त पोइ मुंहिंजी पैरवी करियो, यानी हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी अताअत करियो, उन सां मोहबत करियो त अल्लाह तबारक व तआला तव्हां सां मोहबत रखंदो। ऐं साईं बि पंहिंजे शहर में मोहबत इलाही, मोहबत रसूल, मोहबत पंजतन ऐं इंसानियत जी प्रचार ऐं उपटार कई आहे। मतिलबु जॾहिं माण्हूअ खे धणीअ सां मोहबत थींदी त उन जी हर तख़लीक़ ऐं हर शइ सां मोहबत थी वेंदी ऐं मोहबत जो रिश्तो जुड़ी वेंदो। जीअं मोहबत इलाही में एजाज़ साईं फरमायो त पिरीअ जे पार जा माण्हू अछा कारा बि मूं प्यारा, उन्हनि जा नाज़ ऐं माणा अंगल आरा बि मूं प्यारा। हिकु ॿिए हंधि फरमाइनि था मोहबत रिए न को मिलियो महबूबनि खे, मोहबत रिए न को मिलियो महबूबनि खे, पयम इहो एजाज़ चए परो हाण पको, हुब खे हको तको आ वासिल हाल विसाल जो। एजाज़ साईं हक़ जे उन्हनि तालिबनि खे असुल तालिब थो कोठे जिन जे मन में मोहबत आहे ऐं उन्हनि पंहिंजे दिलि में हक़ जी ज़ात जी ओड़ ॾिनी आहे, मतिलबु निशान या लीको कढियो आहे। जीअं हारी पंहिंजी बनीअ में बिस्मिल्लाह पढ़ी ऐं हर सां ओड़ ॾींदो आहे, अहिड़नि ई मोहब माण्हुनि जे सिर ते हेकड़ाई जी ख़ुशीअ जा मोड़ सुहिणा लॻनि था, जिन जे मोहबत वसीले हक़ीक़त ऐं मारिफत जूं मंज़िलूं तय कयूं। एजाज़ साईं फरमायो मोहबत जिन जे मन में से तालिब तोड़ा तोड़। उलवियत में एजाज़ चए ॾिनी उन्हनि ओड़, तनसिर सुहन मोड़ वहदत जे विहां जा। मोहबत मन में सांढण वारा कंहिं ॿी मिटी जा ठहियल आहिनि। उहे प्यार ऐं ख़ुलूस जा पेकर हिन दुनिया में रहंदे बि हिन जॻ खां न्यारा आहिनि। हिन धरती जे सफ़र में का शइ आसमानी आहे त उहा मोहबत ई आहे।
हिन मोहबत जे औसाफ़ जे करे ई माण्हू में एहसास ऐं ईसार उत्पन्न थिए थो। एजाज़ साईं फरमाए थो त हिकु इश्क वारा खंड खीर ॾिठुमि, ॿियो मुल्क तफ़रके गीर ॾिठुमि। जेके मोहबत जा मतवाला सदा, हर हाल में उहे हम ख़्याल सदा। ही मिसाल अथनि, ही कमाल सदा, कस रस ते उन्हनि खे कदीर ॾिठुमि। अॼु इश्क वारे एजाज़ वञी, मूं मिलत उशाकन वारी मञी। दिलि हुई जो मोहबत लाइ उञी, मिली मोहबत दिलि थी सुधीर ॾिठुमि। हिकु इश्क वारा खंड खीर ॾिठुमि, ॿियो मुल्क तफ़रके गीर ॾिठुमि। एजाज़ साईं इंसाननि खे पाण में मोहबत पैदा करण लाइ सुहिणी सलाह ॾिए थो त अजाई किलकिल, नफ़रत ऐं धिकार दिलि मां कढी हर इंसान लाइ सिक जा साज़ मिलाए मोहबत जी महफ़िल मचायो। छाकाणि कुल्फ़त ऐं कीने मां कुझु बि हासिल नाहे थियणो। माण्हू रोकूं कनि या टोकूं, पर प्यार जूं झोकूं असुल फिटाइणियूं न आहिनि, बल्कि उन्हनि खे आबाद करणो आहे। मुलाइज़ा करियो इहा काफ़ी। मिलायो साज़ छॾियो किलकिल, मचायो मोहबत जी महफ़िल। कुल्फ़त मां कुझु कीन कमाइबो, नातो निभाइबो रस न फिटाइबो। फैज़ रबूबी तॾहिं पिराइबो जॾहिं थिबो बिस्मिल, मचायो मोहबत जी महफ़िल। नियड़त न्याज़ सचाई धारियो, वहम ॿियाई वारा विसारियो। हक़ जो नारो हर हर मारियो, कूड़ जा थियो कातिल, मचायो मोहबत जी महफ़िल। लोक करे भले टोकूं रोकूं, पर न फिटाइबियूं प्यार जूं झोकूं। जीउ जीउ करे ॾिबियूं जग सां जोगूं, एजाज़ चए त दिलि, मचायो मोहबत जी महफ़िल। मतिलब जेके माण्हू प्यार प्रीत जा मारा आहिनि, तब उन्हनि सां जी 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 मिठी ॿोली ॻाल्हाइणी आहे। ही आहे एजाज़ साईं जी आलमगीरियत ऐं आफ़ाक़ी सोच। हिकु काफ़ी में एजाज़ साईं मोहबत खे अहिड़ो अमल वखर चयो आहे जंहिंखे ख़रीद करण ऐं हीअं सां हंडाइण करे इंसान खे लाभ हासिल थिए थो। मोहबत जहिड़े वखर खां सवाइ ॿिया सभु पुराणा थियो वञनि। फ़क़ति मोहबत नई आहे, फ़क़ति मोहबत नई आहे। शाह साईं बि अहिड़े ख़्याल जो इज़हार कयो, वखर सो विहाए जो पए पुराणो न थिए, त इहो अनमोल वखर मोहबत जो आहे, जंहिंखे लुटाइण सां लुटिजे नथो, पर वेतर वधे थो। मोहबत कई न वेंदी आहे, पर ही अता आहे थी वेंदी आहे। ॾिसो हिन टिन काफ़ीअ में, मोहबत आ वखर अहिड़ो, सोदाईंदे कमाईंदे। हीअं सां जे मोहबत खे हंडाईंदे कमाईंदे, मोहबत रीह वखर ॿिया सभु वञनि आख़िर पुराणा थियो। मोहबत आ फ़क़ति नित नई, विहाईंदे कमाईंदे। धजाऊं धज खज़ाना कई, लुटाईंदे वेंदे लुटिजी। मोहबत जीअं लुटाईंदे वधाईंदे कमाईंदे। मोहबत थियो वञे एजाज़, मोहबत कई न वेंदी आहे। मोहबत चीज़ नायाब आहे, जे पाईंदे कमाईंदे। मोहबत आ वखर अहिड़ो। हिकु ॿी काफ़ी में पाण मोहबत खे अजीब शइ चवनि था, जेका क़िस्मत वारनि खे मिले थी ऐं जंहिंखे नसीब थिए थी उनजी हयाती नसर मां निकिरियो नज़म में दाख़िल थियो वञे। उहो मर्द दर्द मर्ज़ कर्ज़ खां आजो थियो वञे। उहो मोहबत में सभु काज ऐं महराज माणे थो। इहो गैर ॿियाई बेहयाई ऐं रोग रियाईअ खां पाक थियो वञे। इहो झेड़े जंग ज़िद ज़ंग खां आज़ादु थियो वञे। मोहबत खे दवाम हासिल आहे। मोहबत अहिड़ो समर आहे जो अमर आहे, जंहिंखे कंहिं उॾोई या घुंघर जीत खां बि ख़ौफ़ न आहे। मोहबत अहिड़ो मिठो लफ़्ज़ आहे जंहिंखे तव्हां अनेक लफ़्ज़नि सां पुकारे ऐं झूंगारे सघो था, जीअं उल्फत, उन्स, चाहत, पिरत, प्रीत, प्रेम या प्यार चओसि। ॾिसो अहिड़ो ख़्यालु हिननि सिटुनि में आहे। मोहबत चीज़ अजीब,
पर कंहिं कंहिं थिए थी नसीब। आहे मोहबत चीज़ अजीब पर कंहिं कंहिं थिए थी नसीब। मोहबत अर्ज़ गर्ज़ खां आजी, मोहबत कर्ज़ फर्ज़ खां आजी, मोहबत दर्द मर्ज़ खां आजी, आ मोहबत पाण तबीब पर कंहिं कंहिं थिए थी नसीब। मोहबत अंबियान मीरास, मोहबत औलियान मीरास, मोहबत गुरबान मीरास, मोहबत मुरबन जी तरगीब पर कंहिं कंहिं थिए थी नसीब। मोहबत में सभु काज थियनि था, मोहबत में धज धाज थियनि था, मोहबत में महराज थियनि था, मोहबत जे आ हंज हबीब पर कंहिं कंहिं थिए थी नसीब। मोहबत में को झेड़ो न जंग, मोहबत में को ज़िद न ज़ंग, मोहबत में को कंहिंखां न तंग, मोहबत वसियत में बेहसीब पर कंहिं कंहिं थिए थी नसीब। मोहबत सोई आहे समर, सुर उॾोई न जंहिंखे गुंगर, ज़ात मोहबत जी आ अमर, तोड़े चाढ़ियोसि नेई सलीब पर कंहिं कंहिं थिए थी नसीब। मोहबत चओसि जे उल्फत चओसि, उन्स चओसि जे चाहत चओसि, प्रीत प्रीत जी बात चओसि, चओसि एजाज़ चओसि वरी पर कंहिं कंहिं थिए थी नसीब। आख़िरी बंद में एजाज़ साईं मोहबत जूं मुख़्तलिफ़ मानाऊं बयानु करे ॾहस जी सिन्फ़ जो सुनो कमाल पसायो आहे। क़िबला एजाज़ मोहबत में मरण सिर ॾियण खे जीअण था सम्झनि। हिकु हंधि फरमायूं, मोहबत में जेके मुयूं मुयूं, मोहबत में जेके मुयूं मुयूं, से ॿई जग जीअंदियूं पटड़ा पीअंदियूं। ॿी जाइ ते फरमायूं, मर त एजाज़ा मर मोहबत में, गम गुरबत में, सिक सोबत में, न त ताब तबल सां तुरबत में, तोखां पुछंदा तो ही छा कयो। एजाज़ साईं जे फ़िक्र ऐं फ़लसफ़े मुताबिक़ मरण जीअण मोहबत में घुरिजे, छाकाणि रोज़े जज़ा जे वक़्तु मोहबत जो ई पलड़ो गरो थींदो, मोहबत ई छोटकारे जो सबबु बणंदी। एजाज़ साईं जे फ़िक्र ऐं फ़लसफ़े मुताबिक़ मरण जीअण मोहबत में घुरिजे, छाकाणि रोज़े जज़ा जे वक़्तु मोहबत जो ई पलड़ो भारी थींदो, मोहबत ई छोटकारे जो सबबु बणबी। एजाज़ साईं फरमायो त महशर ॾींहुं मीज़ान में तोरींदा सभु टोल, महशर ॾींहुं मीज़ान में तोरींदा सभु टोल, भारी मोहबत थींदी उते, भारी मोहबत थींदी उते, मंझ तराज़ी तोल, पोइ रेज़ाला रोल हणंदा हथ अफ़सोस जा। मतिलब मोहबत सां इंसान जा ॿई जहान सींगारजी वञनि था, दुनिया अमन ऐं सलामती जो भाईचारो थी वञे थी। त आख़िरत बि मोहबत, आख़िरत में बि मोहबत बाइसे निजात बणबी। एजाज़ साईं जे कलाम में मोहबत इलाही, मोहबत रसूल, पंजतन ऐं मोहबत इंसानियत जो गहरो दर्स समायल आहे। एजाज़ साईं मोहबत जूं सभु वसफ़ूं, ख़ासियतूं ऐं फ़ाइदा बि ॿुधाया त जीअं असां पंहिंजे पाण में मोहबत जहिड़े वखर खे हंडायूं, छाकाणि अॼु जो इंसान मोहबत खां परे थींदो पियो वञे। मशीनुनि इंसान खां मोहबत खसे वरिती आहे। अॼु जो इंसान लखे मील परे सैटेलाइट तां पैगाम वसूल करण में त रुधल आहे, पर हू वेझो खां गुज़रंदड़ माण्हूअ जी पेशानीअ ते लिखियल पैगाम पढ़ण खां कासिर आहे। ज़िंदगी सिर्फ़ हासिल ई न पर ईसार ऐं सिरसेताई बि आहे। ज़िंदगी फ़क़ति मां ई न पर हू ऐं तूं बि आहे। हयाती मादो न पर रूह आहे। मोहबत बि ॿिनि रूहनि जी न ख़तमु थींदड़ उॾाम आहे। ज़िंदगी पाण ख़ुदि बि मोहबत महराज आहे। मोहबत इंसान खे धणीअ जी यादि, सिक, हुब सेखारे थी। मोहबत इंसान खे बुर्दबार, मुहकम ऐं मज़बूत बनाए थी। मोहबत माण्हूअ जे दिलि वजूद खे अछो ओझर करे थी त पोइ असांखे घुर्जे त असां पंहिंजे वजूद खे मोहबत जे मौजुनि में विञाए पाण खे वरी ॻोल्हियूं। आख़िर में आउं बैत पढ़ी पंहिंजी जाइ वठंदुसि।
सूफ़ीअ वारे सुंग में क़ाइम ही कानून, ला मक़सूद फिद्दारेन इल्लाहू ज़ाहिर की बातून, माया माल मताओ जो ओसियड़ो न ऊन, मोहब्बती मज़मून फहम सेखारे फज़कुर जो। महिरबानी।